हमरो राखियो प्रभु। ओ भरे बीच दरबार सरदा। पहली तुझे मनाऊं मैं, आके कंठ विराजो माँ। ये भाई शंकर लाल, अरे कहाँ चल दिस गा? अभी देखे बेईमान का कहाथे। अरे चल रे भाई, नाचा देखे ल जाबो। ले ना, नाचा ह चालू होगे। अब ये बेईमान कते डहन टसक दिस। हवी डहन हवे का दीदी? नहीं हे, तो ये कहाँ चल दिस हे? ये शंकर। ओहो। लगथे दादा, एकर आठ दिन के उसनिंदा अभी ले गेच नहीं हे, तइसे लगथे। ये भाई शंकर, आहा, ये अइसन में नहीं जागे दादा, एकर बर दवाई लगही। अइसन दवाई नहीं भैया, वो दवाई तो मोर करा हे। देखा, अइसे वाले। ये शंकर, देखे, अतिक जगात हे, तिहां नहीं जागत हे। ये पूरा दिमाग खराब करके रख दे, पूरा बिगाड़ के रख दे। अरे का काम करत रहेंव तेला मैं जानहूँ। अइसे? अब अइसे का काम ला करत रहेस भाई? अरे अभी मैं सूते रहेंव रे। हाँ, सूते रहेंव रे। देखे बेईमान ला, इहाँ सूते बर आए हे। ये डहन आ रे बाबू। आय? सुनत हस भाई? हाँ, हाँ। हमन इहाँ सूते बर नइ आहन जी। देवलिया हे। नइ आहन भैया। न सपना देखे बर नइ आहन जी। त कइसे करे बर आहन? आज धन्य हमर भाग भइया। हो, भाग भइया, हाँ, हाँ। धन्य आज हमर तकदीर गा। तकदीर भइया। आज सुघर ये गांव के गंगा म हमला डुबकी लगाए के मौका मिले हे भाई। कइसे कहे? अरे ये गांव के गंगा म हमला डुबकी लगाए के मौका मिले हे। ये गांव के गंगा में डुबकना हे। हाँ भइया। कस रे गोपाल। का होगे जी? गंगा कते करा हे रे? ले देखे, बेईमान आज ले काला गंगा कथे तेला नइ जाने हे। अरे भइया, यही गंगा हे जी, यही गंगा हे। यही गंगा हे? हाँ भइया, यही गंगा हे गा। ओहो, यही गंगा हे रे। सही बात हे भइया, यही गंगा हे गा। कस रे गोपाल। का होगे जी? गंगा घला चद्दर ओढ़े रथे रे। हाँ, चद्दर ओढ़े रथे रे। देखे बेईमान ला, अरे बाबू, तैं सोचत हस वइसन गंगा नोहे भइया। ये वइसन गंगा नोहे? नोहे भाई। फेर कइसन गंगा हे भइया? ये मन तो सुघर अकन एक समाज रूपी गंगा हे भइया। ओहो, समाज रूपी गंगा। हाँ भइया। भइया। आज यही गंगा म हमला डुबकी लगाना हे, गोता लगाना हे, तउरना हे भइया। त चल भइया, दूनों भाई तउर के आ जाथन। चल भइया। चल भइया। बोल दे गंगा मैया की जय। ए गोपाल। का होगे रे? बाते मन कइसे करत हे? वाह, कइसे करत हे, नइ जानत जी। ये मन तो सुघर अकन ले बइठे, कइसे भइया, बइठे हो नहीं गा? ओहो, बइठे हे। बइठे हे भइया। हाँ, बढ़िया बइठे हो। बढ़िया बइठे हे जी। बइठे रहा। त बइठे हे त बइठे नहीं त का? यादे मन कइसे करत हे? वाह, यहू मन बइठे हे। बइठे। कइसे दाई हो, बइठे हो नहीं? हाँ, हाँ, बने बइठे। बइठे हे, ननोनी बइठे हे? बइठे हे। हाँ। बने ज बइठे हे। त कोन ह कइसे बइठे हे कहाथे तारे? त पानी ल कते कर राखे हे? हाँ, कते कर राखे हे? देखे बेईमान ला। अरे बाबू, तैं सोचत हस वइसन बर नइ बइठे भइया। ये वइसन बर नइ बइठे। नइ बइठे भाई। त काबर बइठे भइया? ये मन तो सुघर अकन ले भगवान के भजन सुने बर बइठे भइया। अच्छा, माने भगवान के भजन। हाँ भइया। भगवान के कीर्तन। कीर्तन जी। भगवान के अइसन। भगवान के। ये काय तोर भगवान के अइसन त वइसन। अरे भइया, सुघर सुनाना हे त भगवान के भजन सुना जी, भजन। अइसे सब कोई भगवान के भजन सुनना हे ना। हाँ भइया। तो एक बार भी भगवान के जोरदार जयकारा करे लगही। सही बात हे भइया, जयकारा तो बुलाना पड़ही गा। तैयार हो जाओ। ले दीदी, ले। प्रेम से सरस्वती मैया की जय। दुर्गा मैया की जय। प्रेम से बोलो भकानंद महाराज की जय। देखे बेईमान ला, अरे सरस्वती मैया के हे ठीक हे, अउ दुर्गा मैया के हे ठीक हे, त ये तोर कहाँ ले आगे धकानंद महाराज? हैं? हैं? अरे भकानंद महाराज, ओतिक बड़ महाराज रखे हे। देखे, इही पाय के मार खाथे, भकानंद नइ कहाय रे, कइसे कथे? गजानंद महाराज कथे। अइसे का? का जी? हाँ, बोलो गजानंद महाराज की जय। ला, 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 ला। आउ हो, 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 हो। आउ हा। आउ ही। का होगे भइया ला? आउ लू, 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 लू। देखे बेईमान ला, मैं अच्छा स्वर धरत हों कहात हों, ला, ला, ला कहात हे ता। त ये तोर काय रे? अरे, ई सुअर रे। सुअर वाले बेईमान ये डहना रे। का होगे रे? बाबू, सुअर नइ कहाय रे। त कइसे कथे? स्वर बोले जाथे, स्वर। अरे, त मैं वइसने कहात हों ना। त स्वर से सुना ना जी। ते सुन ना रे भाई। हले सुना। अरे, घर ले निकले तोरे दादा मरे। अउ दुख होगे तोर भाई ला। वन में निकले तोर बाई गंवा गे। अउ सब काम बिगाड़िस हे तोरे दाई। ये का बात हे? मैं आज शाम के घर में फोन लगाए रहेंव, त मोर पूरा परिवार बढ़िया रहिस, अउ तैं इहाँ ये का बोलत हस रे? ए गोपाल, ये बात ला तैं नइ समझे भाई। अरे नइ समझेंव भइया, नइ समझेंव। अरे ये तोर परिवार के बात नोहे। मोर परिवार के बात नोहे? ना, मोरो परिवार के बात नोहे। ते काकर परिवार के बात हे रे? ये तो रुमाल के बात। अरे, अरे पगला, सुघर अकन ले रामायण बोले जाथे। हाँ, ओकरे बात हे भइया। अइसे रामायण के बात हे रे। रामायण के बात हे वाह भइया। भाई शंकर लाल, आज धन्य हमर किस्मत ला गा। आज सुघर हमला रामायण के बात सुने अउ समझे के हमला मौका मिल गे भाई। वो घर ले निकले तोरे दादा हमरे। दादा हमरे। जे समय में राम लक्ष्मण के बनवास होथे, वही समय के बात हे भैया। सही बात हे भाई। जैसे राम लक्ष्मण अउ संग में सीता मैया बनवास बर निकल जथे, वही समय में डहा राजा दशरथ हे ते हाय बेटा, हाय बेटा कहिके अपन प्राण ला त्याग देथे भैया। अउ दुख होगे तोरे भाई ला। भाई ला। अउ भरत भैया कतना दुखी रथे मोर भाई। सही बात हे भैया। मोर बड़े भाई राम कब आही कहिके रात दिन ओकर रस्ता ला निहारत। निहारत रहिथे गा। अउ बन में निकले तोर बाई गंवा गे। ये दी बाई के मैं बोलथों, कतिक जा मोर बाई गंवा गे रे। अरे रामायण का। अच्छा, हाँ, रामायण के बात हरे। ये तोर बाई के बात नोहे गोपाल। त काकर बाई के बात हरे? जगत जननी माता सीता के बात हरे। अच्छा, सीता मैया के बात हरे। जेला रावण ह चोरा के ले। सही बात हे भैया, रावण हर के ले जाथे गा। अउ सब काम बिगाड़िस हे तोरे बाई ह। समझ गेंव भाई, रामायण के बात हे तेला। ये माता कैकई के बात हे भैया। अच्छा, कैकई मैया के बात हरे। माता कैकई नहीं रहतिस गोपाल तो राम लक्ष्मण ला बनवास नहीं होतिस। बनवास नहीं होतिस गा। अउ बनवास नहीं होतिस त हमला रामायण में सुने बर कहाँ मिलतिस। सही बात हे भैया, सही बात हे जी। ये दे भैया, भगवान के भजन सुनाय ल कहे, मैं सुना डरे हूँ, गलती होही ते माफी करबे। वाह भाई शंकर लाल, आज तो मैं तोला एकदम भोंदू समझत रहेंव भाई, लेकिन तैं तो बहुत बड़े ज्ञानी बन गे हस गा। यहू सब ज्ञान वही भगवान राम के देन हरे भैया। सही बात हे भैया। सुनत हस गोपाल? हव भाई। ये हमर शरीर ला कोन से तन में मानथन भैया? वाह भैया, ये तन ला तो मानव तन कहे गे भैया, मानव तन गा। मानव तन कथे भैया। हव भाई। कोन करम ला करे हवन तब ये मानव के तन ला पाहन मोर अरे भाई। बड़ा मुश्किल में पाए हन भैया। 4,84,000 योनि ला भटकत भटकत आज ये जगह में आए हन। सही बात हे भाई। ये ला का कथे भैया? का कथे जी? बड़े भाग्य। अच्छा। मानुष तन पावा। अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। फेर का होगे जानत हस गोपाल? का होगे भाई? ये हमर मानव मन के कर्म काय ओला भुला गे हन। सही बात हे भैया, भुलई गे हन गा। हमर धर्म काय ओला भुला गे हन। अरे भुलई गे हन भैया। यहाँ तक कि जो जनम दे के यहाँ तक भेजे ओकरो नाव ला ले बर भुला सही बात हे भैया, भुलई गे हन जी, भुलई गे हन। अब ये भुलाए के कारण ला समझे हस गोपाल? काबर कि भैया, आज हम ये माया रूपी जंजाल में हम बंधा गे हन जी। ये माया हमला चारों तरफ ले घेर के रख दे भैया। सही बात हे भैया, बांध के रख डरे हे जी। ये ला कथे गोपाल। का कथे भैया? माया में भुला गे भैया। सही बात हे भाई, आज हम इही माया में भुला गे हन जी। माया में भुला गे भैया। वाह भैया। अउ बिता डरे सारी। सारी दिन, सारी दिन, सारी दिन गा। अउ सुनत हस गोपाल? हाँ भैया। ये सोना जैसे काया ला। अउ ये हीरा जैसे काया ला। गंवा डरे। सही बात हे भाई। अउ सुनत हस गोपाल? हाँ भैया। लाख 84 सुरता करके देखत हस गोपाल। कते दिन के बात ला गा? जे दिन में भैया हमन अपन महतारी के पेट में रहे। अच्छा, ते 9 महीना 9 दिन के बात ला करत हस भाई। अउ वही दिन हमन का कहे रहेन गोपाल? हे परमात्मा, आज मोला ये दुनिया के दर्शन करा दे परमात्मा। मैं तोर हमेशा भजन, पूजन, कीर्तन गाते रहूंगा। भगवान हमर बिनती ला सुनथे भैया। अरे सुन डारिस जी। अब ये दुनिया में ला के हमला छोड़ देथे। आ गेन भैया। जैसे आके देखथन तो अपन महतारी ला, पिताजी हवे। पिताजी हवे। भाई अउ बहिनी हवे। अउ पूरा परिवार ला देख डारथन भाई। इही ला देखेन त सब ला भुला गेन भैया। भुला गे हन गा। इही ला का कथे गोपाल? का कथे भाई? वा रे माया तोर लपेटा। तोर लपेटा। कैसे लपेटे हवस चुम चुम ले। चुम चुम ले भैया। भाई बहिनी कुटुम कबीरा। वाह बड़े भाई। लागथे बड़ा रुमझुम ले। रुमझुम ले गा। माया में भुला गे भैया। सही बात हे भाई, सही बात हे जी। अउ बिता डरे सारी। सारी दिन, सारी दिन, सारी दिन गा। अउ ये सोना जैसे काया ला। अच्छा। अउ ये हीरा जैसे काया ला। गवा डरे। आँखी नहीं दिखे का गा? मैं तोरे आँखी में देखत हूँ का? कहाँ रहे रे छुछू नाक के? वा रे कौआ नाक के। कहाँ रहे रे तोर चेथी में धनिया बाबा? तोर पोटरी में कोदो धरो। ले देख ले बहिनी हो, जइसने कहिबे तइसने कहत बहिनी माँ से या, एक ठे बात ह माढ़न नहीं पावत हे। अई, यहाँ थोबे रे होबे, ते हाथ पक्का होबे। हम होबो। अई? होबो। अई, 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 अई। अरे भगवान चाहे ते काली 12 बजत ले बाबू हो। देखे बेईमान ला, पढ़े लिखे ला तको ठन आय नहीं, अंगठा छापे। अउ बाबू होबो। अरे देखत रबे रे बाबू, आडर आ जाही तब रे। अइसे आडर आ जाही तब। अउ एला। ले देखे आ, आई? जतका बेर के आ तुंहर गांव में ततका बेर के ये हा, साढ़े साते झनी का झपावत हे। कहाँ रहे रे पेरुक तीतरा? कोन? ये कोन ला तीतरा? आई, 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 भड़ा के का? आई, आई, आई। कोन ला तीतरा? आई, आई, आई। सही भड़ा के तइसे लागथे बहिनी। आइए भैया, आ तो गा। कोन ला भाई? भैया के? हाँ। बढ़िया तो कहाथे रे भैया। अभी बने लगिस। ले जा, जा बाबू, जा, ले जा। आ तो, आ तो, आ तो। का ये? आई सुनत हस या? टंगिया में काट लेना ना, बसुला में सुधारत। आई। सुनत हस गा? हाँ, काय? मैं कहाँ आथंव, कहाँ जाथंव, तेला मैं हा जानहूँ। पहिली ते तो बता, ते केदे डहन के हरस गा? आ तो वो पगली। आई? मैं तो मोर दादा डहर के वो। हाँ। अउ वो अपन ममा डहर के। आई, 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 आई। देखे बेईमान ला। हो, मैं ममा डहर के हूँ। आई, वइसन नहीं पूछत हंव भैया। वइसन बात नो हे। वइसन बात नो हे। फिर कइसन बात हे? आई, तुमन केदे जिला के हरव कहत हंव गा। आवो मैं सुसु बिला के वो। आई? आवो हम मुसवा बिला के। आई? हाँ तो बेईमान वइसनो बात नो हरे गा। अइसनो बात नो हे। नो हरे। फिर कइसन बात हे? आई, हाँ। तुमन कोन ग्राम रहत हव कहत हंव गा? अइसन हे। त? ये बात ला आगू ल नहीं पूछे रहते। यही बात आय गा। हाँ, ये दे, अब समझे हों मैं ना। हाँ। 250 ग्राम के। आई। अउ वो ह 500 ग्राम के वो। ले देख रे बहिनी हो, एला बइहा हे जा कहे कहत रहे बहिनी, ए पूरा पागल हे, चट पागल अड़हइया। सही बात हे, सही बात हे। अउ ये हावत हवय पागल बहिनी हो, हाँ। एकर समय ढेखरे असन खड़े त हुआ पागल हे। ये। पागल हों। कोन ला पागल बोलथस? तेला कहा। झगरा लड़ई दूसरा से। हाँ। अउ दूसरा डहान उंगली, अच्छा बात हे क्या? हाँ? का बात हे, तेला बढ़िया प्यार से नहीं पूछस वो? आई, मैं सुनत तक ले पूछत हूँ गा, तुमन कोन ग्राम के हरा, कोन जिला के हरा, फिर पूछत हूँ भैया। ये ऐसे प्यार से बोले जाथे, त प्यार से महूँ बताहूँ वो। हमला पूछेस वो? हाँ। हम तो चिखली के अन वो, चिखली। आई। चिखली, चिखली। हाँ, ये चिकनी के, चिकनी। अब मैं लत्ती के हूँ। अब ये खजरी के। ये, हाँ, मैं खजरी का हूँ। वो अइसन बात नो हे दीदी। कैसन बात हे? हमन ग्राम चिखली बांधा बाजार करा के सुने हन। हाँ। अउ जिला अभी नवा जिला बने हे वो, मोहला मानपुर चौकी, उही गांव के हरन हा। आई, तई चिखली के महूँ बेटी माई तांव गा। चिखली के बेटी माई? हाँ। कब के आगे हे दीदी तुहर गांव में हो चिखली के हा? हैं? अइसे दिला हा, तभे मैं नहीं पहचानत हों जी, तभे मैं नहीं पहचानत हों वो। इकरे गा हस का वो? हैं? तो काला बता भैया, गाँव में हों गा? अइसे गाँव में का तो ससुराल आय। आई, वो दिनेश साहू हवे ना, तेकरे बहिनी तांव गा। काकर बहिनी? आई दिनेश साहू के गा। दिनेश साहू। साहू, अरे साहू ला नहीं जानत तेली। त ते मोर करा आके काबर करत हस बरपेली? ओला तो भैया कथे वो, भैया वो। आई, त ओकरे बहिनी तांव गा मैं हा। अइसे ओकरे बहिनी आवा। हाँ, ओकर बड़ा वइसन मैं तो ओला दीदी कहूँ वो। का बोलत दीदी? खुशी रह भाई। वइसन में तो मैं येला भाटो कहूँ रे। देखे बेईमान ला, कते टूरी जाति हे, कते टूरा जाति हे, पता नहीं होही, भाटो कहूँ रे। कैसे हो गए? अरे बाबू, टूरा जाति ल भाटो कथे, टूरी जाति ल दीदी। अरे, टूरा जाति ल भाटो कथे। अजी। पाँव परत हों भाटो। हाँ, अरे तोर भाटो। अरे बाबू, इकर घर के ला भाटो कबो। ते में भाई हरन का रे? अरे, त? हाँ, का रे? चल, पाँव पर दे। अच्छा, खुशी रह दीदी। आई, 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 वाह। कस गा? आय? तिही हा पाँव परत हस, अउ तिही खुशी रह कहिबे गा? अरे, मैं उल्टा कहि पारेंव का? त? चल ले बने रहा। अरे, दीदी। का ये? यहाँ तीन तीन ठन लोटा धर के कहाँ जात हस? आई, ये तो मोर बचपन के आदत हरे भैया। तभेचे, तभेचे। आजच मैं वो रास्ता के तीरे तीर रेंगे हूँ। पूरा बर्बाद कर दे हे। पूरा नाली पार। आई, आई, आई। नाली पार। आई, आई, आई। ते जैसा समझत हस वैसन बात नो हरे भैया। त कैसन बात हे? ए दिया। हैं? आई, ए लोटा में पानी धर के ना, हाँ। मैं सुंदर अकन ले नहाए के बाद शिव शंकर के मंदिर में जाके पूजा करथंव गा। अच्छा। आई, उस शिवलिंग में जाके मैं ना, हाँ। ए पानी ला ऊंचे चघाथंव भैया। ओ, तभेचे मिश्रा महाराज कथे तेहा। का कथे रे? एक लोटा जल समस्या के हल। त एकरे द्वारा समस्या के हल हल होवत हे, सही बात हे। चल रे भैया, हमरो समस्या ल हल कर हल कर लेथन। ले चल दीदी, चलो, चलो। त मन जाहू ना भैया। हाँ, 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 ले चलो भैया। हाँ, चल भैया। आई बरी तारी देवता। अउ पीपरे तरी आसन आसन। शिव जी मा पानी। सावन महीना शंकर भोला के सुघर पूजा करबो। सावन महीना शंकर भोला के सुघर पूजा करबो। सावन महीना शंकर भोला के सुघर पूजा करबो। हरियर बेला मा चढ़ा के, नरियर बेला मा चढ़ा के, सुघर पाँव ल परबो दीदी मोर। सुघर पाँव ल परबो। सुघर।